राम जय जय राम श्री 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 राम जय श्री राम जय जय राम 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 श्री राम जय जय त्यामध्ये येणाऱ्या सगळ्या प्रकारच्या बाधा ह्या दूर व्हाव्या आणि त्यांचं कृपा कवच हे कायम आपल्याला भोवती असावं. महाराजांनी जसं आपल्याला वारंवार या सगळ्या गोष्टीतून सांगितलेलं आहे की आणि त्या पद्धतीने आपल्या रामालय परिवाराचा जो काही हा उत्सव आहे त्यामध्ये समस्त सद्गुरू सीतारामचंद्र भक्तांना सगळ्यांना जे कोणी जिथे जिथे आणि ज्या ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचे महाराजांचे भक्त आहेत त्या सगळ्यांना उत्तम प्रकारे त्यांच्या आध्यात्मिक साधनेमध्ये येणारे सगळे अडथळे दूर उत्तम प्रकारे प्रभू श्रीरामचंद्राशी एकरूप होण्याचं अशी नामसाधना सगळ्यांकडे घडावी हा या संदर्भाचा हेतू आहे. प्रपंच रूपी चिखल प्रपंच पंकोद्धार प्रपंच रूपी चिखलात उद्धार होऊन श्रीरामाची अखंड भक्ती आपल्या मनामध्ये असावी या अर्थातून विशेष रूपाने आपण या ठिकाणी महाराजांना परिशुद्ध पवनाचा विषय करतो. उत्तमा सहजावस्था मध्यमा ध्यानधारणा कनिष्ठा मूर्तिपूजाश्च तीर्थयात्रा समाधमा वेगवेगळ्या अवस्था सांगितल्या त्यातली ही जी आपण आज जे करतो ती कनिष्ठा मूर्तिपूजाश्च असं म्हणतात. तर या ठिकाणी महाराज विराजमान आहेत आणि महाराजांची अभिषेकात्मक सेवा आपण या ठिकाणी करतोय. समर्पयामि उपवासार्थे कुलीफलताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पार्थे रक्षणां समर्पयामि. दादा तुम्ही एका विड्यावरती थंडर पाणी समर्प आणि ताई मला इथे नारळ द्या ना 2. मुखवासार्थे कुलीफलताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पार्थे रक्षणां समर्पयामि फलार्थे उपकृतफलं समर्पयामि तदौखैः. महाराजांवरती अक्षतः जगच्चालक सद्गुरु चरणारविंदाभ्यां नमः. परमेश्वर प्रार्थना समर्पयामि नमस्करोमि. वैभवमय त्यांना सुरेश आणि पंचामृतपूर्वक पूजनेन आवाहित जगच्चालक सद्गुरु देवता प्रियंता सगळ्यांनी 2 फुलं सुद्धा याचे 2 फुलं सुद्धा इथे सहस्रस्य अभिषेकं कुर्यात्. परिमाणत छंदः जगच्चालक सद्गुरु देवता प्रीत्यर्थे अभिषेके योगः. ओम
तेन देवाय साध्याश्रयश्चे तस्मात् विन्यासभूतसम्पूर्णपुरुषार्यं वशुन्दाक्षिणवादिव्यात्मज्ञानकाम्याश्रे तस्मात् विन्यासभूतं समानचन्द्रे छन्दांश्चन्द्रे तस्मात् जायता तस्मात् जायते तेजोभयालतः व्यामोहचन्द्रे तस्मात् जाता अजमयाः यत्पुरुषं वेद दुःखनिधां कृपयेन्न मुखं यमसको बाहुकावरूपादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुरेभ्यां शूद्रो हो जायता चन्द्रमा मनसो जाता चक्षुः सूर्यो हो जायता मुखारन्द्रशाखिष्टप्राणात् भैरो जायता नाभ्याः आसीनन्तरिक्षं समानता परिधावो पुरुषशोकाधारोमापकपयेन्न सप्तास्यासनप्रभेस्तिसप्रजाकृताः देवाजन्तर्जन्माभद्रपुरुषपुरुषं यद्देवाजन्तदेवासान्धर्मान्यासन्ना देहनाकं हिमासन्ते पूर्वे साध्यासन्ति देवाः ॐ ब्रह्मे लक्ष्मीजातवेदो भावः तामावजातवेदो लक्ष्मीकामी यस्याम्बरनिन्दयकापुरुषाः अशोकभूर्वात्मध्यासनात्प्रबोधि श्रीदेवीकोभे श्रीराधिकेशला रामसोस्तापणकाराधातवेदोत्पादस्मयते परमेशात्मोर्हताम्यो वैश्यां चन्द्रापोहसायनस्वात्मनिश्चयलोकेदेवीभावः शोधुमः तस्मात्तदन्तमाघातमाघातमाघातमाघातमीः उभयमादेशकविदुष्मिनसः राजभूतोसागरसिंहेन सकामा भूतिमाशस्त्रविष्णुहे वचुनात्मन्यसमैश्रीकैलाशः कडलमिनप्याभक्तमस्तभगवता श्रीनिवासने मातृकुमारे आपदसंसिद्धानिष्क्रियवस्मैकहे निचदेवीमातृश्रीनिवासने श्रीकलाकुमारे चन्द्राभ्रमे लक्ष्मीजातवेदो भावः तामहावहजातवेदो लक्ष्मीप्रभामे यस्याभ्यन्तरगङ्गावदासोष्ठानन्दे पुरुषाः यश्चेभ्यर्भूत्वाजुयातात्महं सूक्तमयजसञ्जष्टिकामसञ्जपेत ॐ महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीर्वचस्मायुष्मारोग्यं भाजुमां हीयते धान्यन्नपुष्पभोक्तुलामस्तमस्तकीनमायुः हरिः ॐ स्वादिष्ठयां दिशयां वत्सोधारया इन्द्राय पदविस्तः रक्षोहामिन्द्रश्रीरभ्योनियोहतं दुर्णासुरसासुरतो परिभूतः भवनेष्टोत्रहतमः परशुराभूमभूमः अभ्यक्षमः देवानाविकिन्दोसा अभिवादनश्रवाः स्वागच्छाचनासुर। जय जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। जय जय श्री राम जय हरि श्री राम। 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 राम जय हरि श्री राम। जय जय श्री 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 राम जय हरि श्री राम। जेवी जेवी बा गुरुराया। जेवी जेवी बा गुरुराया। जेवी जेवी बा गुरुराया।
जेवी बा गुरुराया ब्रह्मचैतन्य समर्था रामानंदा श्री प्रल्हादा जेवी बा रघुनाथा जेवी बा रघुनाथा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा तुम्हा योग्य नाही काही तुम्हा योग्य नाही काही गोड करून घे गोड करून घे जेवी बा गुरुराया बा गुरुराया जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा तूप पोळी श्रीमंताची तूप पोळी श्रीमंताची भाजी भाकर गरिबाची भाजी भाकर गरिबाची जेवी बा गुरुराया जेवी बा गुरुनाथा जेवी बा गुरुनाथा जेवी बा गुरुनाथा इच्छे रहित भोजन इच्छे रहित भोजन राम नाम अमृत पान राम नाम अमृत पान जेवी बा रघुनाया जेवी बा रघुनाथा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा फल पुष्प तोय पान फल पुष्प तोय पान रामे तृप्त नारायण रामे तृप्त नारायण जेवी बा गुरुनाया जेवी बा रघुनाथा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा देव जेवुनी बैसले देव जेवुनी बैसले ब्रह्मांड हे तृप्त झाले ब्रह्मांड हे तृप्त झाले जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा प्रेमे तांबूल अर्पियेला प्रेमे तांबूल अर्पियेला पांडुरंगे शेष दिधरा पांडुरंगे शेष दिधरा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा प्रल्हाद श्री गुरुराया प्रल्हाद श्री गुरुराया तोच शेष आम्हा द्यावा तोच शेष आम्हा द्यावा जेवी बा गुरुराया जेवी बा गुरुनाथा ब्रह्म चैतन्य समर्था रामानंद श्री प्रल्हादा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा जेवी बा गुरुराया जेवी बा रघुनाथा जय जय श्री राम जय हरे श्री राम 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 समर्थ जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया मी जीव हा भ्रमद्वैत
पसारा द्वैत पसारा वारुणी दिधला अद्वैत सारा जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया परम परात्पर चिन्मय खाणी चिन्मय खाणी शतमुख स्तविता मंदली वाणी जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया जीवन प्रभु मंगल धामा मंगल धामा नाम रूपातीत तू अभिरामा जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया आरती परब्रह्म तुम्हा रामानंद स्वरूपा प्रल्हाद गुरुवर्या चरणी ठेवोनी माथा आरती परब्रह्म ब्रह्मा विष्णू महेश्वर तुझी स्वामी बा प्रल्हादा प्रेमा देई तव चरणी अन्य नको दीनानाथा आरती परब्रह्म निर्गुण रूप तुझे परी सगुणासी आले देहधारी होनिया किती नामे उद्धरिले आरती परब्रह्म कली माझी भक्ती नाही पुण्य कर्म केले काही म्हणून प्रगटले परब्रह्म खेळा ग्रामी आरती परब्रह्म गुणातीत रूप तुझे वेद श्रुती नेती नेती दीनदास विनवितसे चरणी ठारा देई जासी आरती परब्रह्म तुम रामानंद स्वरूपा प्रल्हाद गुरुवर्या चरणी ठेवोनी माता आरती परब्रह्म जय देवा जय देवा जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देव तू अनिर्वचनीय परमात्मा ससी लोकोद्धारासाठी नरतनु धरलेसी माण गंगा तीरी झालासी गोंदावले ग्रामी कुलकर्णी वंशी जय देवा जय देवा जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देव शरणांगतासित्वा निज सुख दिधले दीनादागी कृत्य अद्भुत केले जागोजागी राम मंदिर स्थापिले भूमंडळी राम नाम गर्जविले जय देवा जय देवा जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देव तू सच्चिदानंद तू स्वयं ज्योती भावे ओवाळी तो कर्पूर आरती महाभागवताची तव पायी प्रीती घ्यावी सेवा सदा हीच विनंती जय देवा जय देवा जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देव
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय। श्री ब्रह्मानंद महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ। हरि ओम यज्ञेन यज्ञमय्यन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमान सञ्चयत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ओम राजाधिराजाय प्रसय साहिने नमो वयं वैश्रवणाय कुरुमे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्या ईशा सार्वभौमः सर्वशान्ताकारपरागार्थ पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळति तदप्येष श्लोको भिगितो मरुतपरिवेष्टारो मरुत्तस्य वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रियैर्विश्वे देवा सभासदेति। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। शरदाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामचन्द्र प्रचोदयात्। तात्मजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो बलभीम प्रचोदयात्। चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्। कान्तस्मर जय जय राम मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। यत्पृथिवी भरवानादिवये सम्पादितं जिन्मया सञ्जातपृथिवीतले रविकुले माया मनुष्यव्यः निश्चक्रं मदराक्षसमनर्गाद ब्रह्मदमाद्यं तिरा कीर्तिं पापहरा विदाय जगतां त्वं जानकीशं भजे। ब्रह्माण्डे बहुविधा परिको न जाने हे सर्वलक्ष्म्यसा गुरु को न बाणे। तो अवचिताची मदभाग्य प्रकाश झाला साष्टांगवंदुनी सदा गुरुपादुकेला। सद्गुरुं ज्ञानमं वन्दे रामभक्तिप्रियं सदा रामानन्दपूर्णकामं पूर्णब्रह्म सनातनं श्रीप्रह्लादब्रह्मनिष्ठं गुरुभक्तिपरायणं शिष्योवधारनिष्ठानं वन्देऽहं ब्रह्मसंविदे। जय जय सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य रामानंद प्रह्लाद महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ।